हेलो बेबे, सारी बेब्यां ने पहले तो मेरी राम राम। आज के व्लॉग की शुरुआत माता की धोक के साथ। देखो बेबे, सबसे पहले है नी, मन्ने माता के पूड़े तारण खातर चीनी भे दी है, चीनी भे के ने धर दी है बेबे। मन्ने सोच्या मखा इतने है नी, चीनी है नी भीजेगी, सारी चीनी मखा पंगल जेगी, क्योंकि बेबे चीनी पंगल्या पाछे है नी बढ़िया पूड़े उतरे बेबे। अर जे थोड़ी बहुत चीनी रह जे नी बेबे, पूड़े बढ़िया कोनी उतरदे, वे है नी तवे के चिपण लाग जे हैं। फिर बेबे मन्ने के सोच्या, मखा इतने और काम कर ले। काम के था बेबे, मखा झाड़ू ए काढ़ ले, क्यों झाड़ू में कई देर लागेगी। मखा इतने चीनी सारी पंगल जेगी, फिर मखा पूड़े पाड़े तैर कर, फिर मखा माता की धोक मार के आइयो। देख लो बेबे, झाड़ू दी है मन्ने इब काढ़ अर फिर लगी हूँ माता के पूड़ियां पे। सबसे पहले तो बेबे मन्ने छाण्या चून। देख लो बेबे, इब चून छाण कने फिर देखो, तमने बेरा ए है भी चून घोलूंगी अर माता के पूड़े तारूंगी। अर बेबे चून लिया है थारी बेबे ने छाण। इब देखे बेबे, सबसे पहले तो मन्ने छौंक दी सब्जी, मखा इतने चून घोलूंगी नी, सब्जी बन कने तैयार हो जेगी। अर बेबे सब्जी बन के होगी है तैयार। फेर लगी हूँ इब मैं चून के। देखो बेबे, सबसे पहले तो मन्ने पाणी छाण्या बेबे, पाणी छाणना चाहिए, क्योंकि बेबे चीनी में है नी बहुत कुछ आवे है, माच्छर, माखी अर बेबे लिकड़े लुकड़े सब किमे आ जे बेबे, फेर पूड़ियां में है नी बिक जे। अर बेबे छाणना चाहिए बेबे पाणी, चीनी का हो, गुड़ का हो, गुड़ में भी आवे बेबे, मैं तो छाण्या ही करूँ। चा में तो बेबे आपे गेरां हां, चा तो छण जे है बेबे, बाकी आपे चीनी ने है नी, ऊं भी भेवां हां तो वा भी छाणनी चाहिए बेबे। देख लियो, चून घोल के कर दिया है तैयार। अर बेबे इब मैं तारूंगी हीटर पे। देख लियो you heater, क्योंकि वे हीटर पे ज्यां ते तारने पड़े ही। मन्ने धर दिया तवा, अर बेबे तवा धर कने इब ला दिया मन्ने घी। अर इब देखो बेबे, सबसे पहले तो मन्ने माता की पूड़ी तारी बेबे, सात पूड़ी अर दो पूड़े तारे जावें बेबे माता के, ज्यूकर छोटी छोटी तार दे बेबे पतास्यां डड़। अर बेबे सबसे पहले माता ए के उतरेंगे भी। देखो इब पूड़ी तैर कने, अर इब बेबे मन्ने तारे दो पूड़े, दो पूड़े और सात पूड़ी तारी जावे, माता की धोक लागे है। अर बेबे देसी घी के तारया करां हम तो, कोई बेबे तेल के भी तारे है बेबे, मैं तो है नी देसी घी के पूड़े तारया करूँ बेबे, माता की भी धोक लाग जे अर बेबे हम भी खा ल्यां बेबे, घी के है नी स्वाद लाग जे। देख लियो किसे हैं बेबे पूड़े, अर बेबे बढ़िया ही हैं पूड़े तो। अर बेबे पूड़े पाड़े तैर कने फिर नहा धो कने थारी बेबे तो हो ली है तैयार। हाथ में धोक बत्ती का सामान ठा लिया है और बेबे चल पड़ी हूँ माता की धोक मारण। इब बेबे मैं तो घर तै लिकड़ ली हूँ अर माता पे जाऊंगी। अर बेबे नी व्लॉग ने है नी अंत तक देख लिया करो बेबे, अंत तक देखोगी जदे बेरा पटेगा, ऐद में ना छोड़्या करो। अर देखो बेबे, इब मैं है नी माता आली गली में आ ली हूँ, जो सरू आली गली है वो उस गली में बेबे मैं आगी हूँ। देख लो, तमने इब है नी माता भी दिखाऊंगी, या दिखगी है बेबे माता दूरे तै, दूरे तै दिखगी है माता, जड़े मन्ने धोक मारनी है माता की। माता की धोक है बेबे, आ मंगलवार आली बसंती माता है बेबे। माता पे पहुंच गई हूँ। माता पे है नी लग रही है भीड़ बेबे, पूरी लाइन लग रही है, सबसे पाछे खड़ी होगी। देख लो बेबे कितनी भीड़ है बेबे, छठे महीने तो है नी भीड़ होवे है, या छठे महीने की धोक है भी। इब देख लो कितनी भीड़ है, बहुते ज्यादा भीड़ है बेबे, के पूछोगी। नंबर कई देर में आवेगा और धूप ज्यादा ही पड़े है बेबे। जो भी है जिसा भी है, धोक तो मार के जावांगे, नंबर आवेगा जदे आवेगा, फिर धोक माता की जरूर मार के जावांगे। इब बेबे देख लो, मैं पहुंच गई हूँ भीतर माता के और लग गई हूँ बेबे धोक मारण। बेबे भीतर भी इतनी भीड़ थी, कई लुगाई तो ये जो सामान ठाण आली है माता का, वे बेबे बैठी थी दो तो, बाकी है नी बेबे नू बैठना भी नी चाहिए। धोक लाण आली तो बहरे तो धोक लावे है, अर ये सामान ठाण आली बेबे भीतरे खड़ी है। बेबे ये तो खड़ी होवांगी, मेरा तो के कहना मानेगी, मैं तो बहरे ते बेबे धोक धाक मार के माथा टेक के ने मखा मैया तो एड़े ते आशीर्वाद दे देगी। नू है बेबे, इसका मंड पे पहुंच जो, सच्चा मन ते धोक लगा दो, माता उसे में खुश है। लेकिन बेबे ये है नी मानदी नी, धोक मारण आलियां ने तो जगह देंदी नी, आपे बड़ी रहे बेबे। मन्ने माता पे कोळियां पे चढ़ाया जल, अर बेबे माथा टेक कन, अर बेबे आगी इब मैं बहर। फेर आगी हूँ बेबे मैं घरां, घरां आके नै मन्नै सींजे कोले, कोले सींज के नै बेबे फेर मन्नै सींजे भीतर के कोले, जो भीतरला गेट पे हैं वे भी सींजे और बहरले के भी सींजे। फेर बेबे बाछा है नी मेरे कानी जमाए तुड़ाई करे था। फेर मन्नै है नी, मन्नै मखा ले लै माता का पाणी है, धोक मार के आई हूँ, मखा तू भी पी ले। बाछे तै पाणी प्याया। और बेबे देख लो मेरा व्लॉग मेरी बेबियां नै किसा लाग्या। बेबे मेरा व्लॉग नै है नी अंत तक देख्या करो और लाइक, शेयर, कमेंट में बताइयो। बेबे छठे महीने की धोक है, मैया की धोक चल रही है अपनी माता की। और बेबे मन्नै तो है नी माता का व्लॉग बनाया है, सारी ए बेबियां कै पसंद आओगा जितनी मेरी बेबे जुड़ रही हैं। और बेबे पसंद क्यों नहीं आओगा, क्योंकि बेबे मन्नै व्लॉग इसा बनाया है बेबे अपनी मैया रानी का। और बेबे मेरे गेल्यां है नी जो बेबे नई जुड़ रही है, वे जुड़ो बेबे, लाइक भी करो, शेयर भी करो बेबे, कमेंट भी करया करो, एक दूसरी नै बेबे सपोर्ट करया करो बेबे। जय मैया की और जय माता की। एक बार और देख लियो बेबे अपनी मैया नै, माता नै, जो भी है बेबे, या है माता बसंती। देख लो छठे महीने कितनी भीड़ होवे है, बहुते ज्यादा है बेबे। मेरी बेबियां नै राम राम।